मनावा लगवनी हो मोरी माई रौरी भजनिया में मनावा लगवनी हो मोरी माई रौरी भजनिया में हमके बासालय मैया अपनी नजरिया में हमके बासालय मैया अपनी नजरिया में हमके बासालय मैया अपनी नजरिया में। हमके बासालय मैया अपनी नजरिया में अपनी नजरिया में। तोहरे प्रयास बा बुद्धि नहीं खास बा चाही सहारा मैया पूरा विश्वास बा तोहरे प्रयास बा बुद्धि नहीं खास बा चाही सहारा मैया पूरा विश्वास बा भगती के ध्वनि गुजल पूरा गौआ जवरिया में भगती के ध्वनि गुजल पूरा गौआ जवरिया में हमके बासालय मैया अपनी नजरिया में हमके बासालय मैया अपनी नजरिया में हमके बासालय मैया अपनी नजरिया में। हमके बासालय मैया अपनी नजरिया में अपनी नजरिया में। रउए चरण में बहे अमृत के धारा पापी से पापी जन पावेला सहारा रउए चरण में बहे अमृत के धारा पापी से पापी जन पावेला सहारा वकील बिराना के सुमित सुरीला के कृपा करिने वरिया में वकील बिराना के सुमित सुरीला के कृपा करिने वरिया में हमके बासालय मैया अपनी नजरिया में हमके बासालय मैया अपनी